AK, AK, AK। Gunnu, मोला आमा खाए के मन लागत हे। पूरा सीजन के, मने आमा के सीजन चल दिस त तोला अभी आमा खाए के मन लागत? तो मन होथे गुन्नू, अभी जाना हे आमा खाए मोला। हाँ भाई, त चल आमा खाए, लेकिन हमर गाड़ी में पेट्रोल नहीं, मैं तोला संग दे दां, पैसा मांगबे पापा करा त तोला ले दिया। चल। हाँ, त चल त। लेकिन ते पैसा मांगे जाबे। मैं काबर जाहां भाई, तोला आमा खाए के शौक चढ़े, मैं काबर बीच में फंसिया? पता ना, मैं पढ़ा लिखा ना तो पापा मोर चिल्लाथे। मैं तो चिल्लाथे त का हो, देख, तोला आमा खाए के मन लागत हे। हाँ, लागत हे। हाँ, ते आमा खाबे। हाँ। हाँ, ते गाड़ी में जाबे। हाँ। ते मोला काबर कहत हस भाई, ते जान। अउ वैसे भी मैं मांग लेते पैसा यार, लेकिन मैं कल के मांग डारे हंव। अब ऐसा नहीं मांगे सकत। अरे त गारी दिही न महू ला। उकरे कथे रे पढ़ लिख पढ़। अब जा। जा। कहाँ है बाबूजी? हाँ, ओ दे बाबूजी। बाबूजी। काय रे? बैठ। काय रे, तुमन मोला शांति से पेपर भी पढ़न नहीं देथा। आमा खाए जाना रहिस बाबूजी। जाना रे आमा खाए बर, ओमा महू ल लेके जाबे का? तोला लेके जरूरत नहीं है बाबूजी, बस पैसा लागतिस। आमा खाए पैसा लागथे? जाना टोर के खा लेबे पेड़ ला। पेट्रोल में पैसा लागही ना गा। त पेट्रोल कैसे, आमा ला पेट्रोल में बोर के खाबे का रे? उसने कौन खाथे बाबूजी आमा ला पेट्रोल में बोर के? का पता ते खात होबे त? मैं नहीं खांव उसने, मोला गाड़ी में पेट्रोल चाहिए। हाँ, त उसने करा रे। त तोर भाई ला तो कल पैसा दे रहे मैं, हाँ। तो पैसा ला उठा दे रहिस, अउ डर के मारे आत नहीं ऊपर। ओ टूरा ला तो मैं बता, तोला कतका पैसा चाहिए, तेला पहली बता। 100 रुपया। 100 रुपया लागही तोला बेरा। आज तक तोर माँ 100 रुपया मोला नहीं मांगिस ना, अब ते मांगत हस। महंगाई बढ़ गया है गा। अब पता है पेट्रोल की लीटर कितना है? 95 रुपया। पेट्रोल के महंगा कतको कीमत रहे, ओला छोड़, मैं तोला 100 रुपया दे दहा, चलता हूँ का याद रखबे। लेकिन एला पहले बता कि तोर पढ़ाई का हाल चाल है? तो भुला गे का, आजकल कोरोना चलत हे, अभी स्कूल बंद है। बेटा, मैं कुछ नहीं भुलाए हैं, समझे? ऑनलाइन तो चलाथे रे। पहले बता तो ऑनलाइन पढ़ा। यार। पैसा भी नहीं देते तो गौर से बात, मैं जात हूँ। अरे, तो गड़बड़ हो जाई भाई। 100 रुपया, 10,000 मोबाइल ले कहत हे तो गड़बड़ हो जाई। ए, सुन रे, सुन रे बाबू, अरे, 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 अरे। आ, वो बैठ, बैठ, बैठ। आ, बैठ। का हो गे? नहीं, 100 रुपया देथा ना। 100 रुपया देथा ना रे। तो दे 100 रुपया। हाँ, हाँ। देथा, देथा, देथा। ए, धर, धर, तोर भाई मन कहूँ देख ली, धर रे। हाँ, हाँ। अच्छा, शायरी सुन। बाद में सुनहूँ ना। सुन तो रे। बाद में सुनहूँ ना। सुन ना। बाद में सुनहूँ, बाद में। सुन तो। बाद में सुनहूँ। 100 रुपया तो मिल गए, मैं जात हूँ। AK, AK, AK। मिल गया पैसा। मिल गए? क्या? चल। मिल गई? हाँ। त चल ना भाई। चल। जोहार संगवारी हो, हम अगर ये वीडियो पसंद आई त सब्सक्राइब करिहा, लाइक करिहा, कमेंट करिहा अउ शेयर करे बर झन भुलाहा।